है चाबी बुढ़वा त कह चलियो ही होते चाबी। हां रे हमू त की छी ना हो नहीं बैठलू तोरा ये निका रह जाए अपना सब ढोल लेके हमने इन्हीं के कह दे छे बेसी टाइम लगा दे छे अगर घर में अधिक काटे चला देने वो ने चाबी छोड़ देली। चल ताले वही घर में कह दी छी। चल निमन जी ऐसा पर चल ना जेने मन में तेने साफ कर निकल जाए छी। तू ने कह देबी गांव निमन जी ऐसा कर कोई टाइल से डाल नहीं बुढ़वा से काम। अरे दिया मोबाइल तो कोई नहीं कते पैसा फाट करबी त देखिए 4500 कते के गई तो मालूम है। हां कते के 4400 500 4400 500 के नहीं 4500 के तो वही में से 4000 माइन के चल भेल हां तो 2000 तो और 2000 हम वो 500 तो हमें काम पर लगा देता हमरा दे देना। काम हम कर छी बेसी तोरा 500 रुपया बेसी दे दी छी तो वही में से ले लिया 250 500 में से 250 तू ले लिया 250 हम ले ले। हां चल काम कर हाल कर तो बुढ़वा तू तो काम दिया देलो तो बेसी भाषण के चलेगा तो कथि हम काम नहीं कर छी कर ना आले वही जो कच्ची बुढ़वा लगले वही जो ओई कोई रे देने कतु कपड़ा उपड़ा ना होला ना कपड़ा उपड़ा से पोछा में होतो आई के किनबे करबी नि में अलग पोछ हां आ तो अपना लके पोछ ना था ये बरांडे तो ये हमार 200 वाला है 200 वाला 700 के किने छी 700 के यही बोरा में हिला न कुछ देखी छी होय कि उस सारी बुढ़वा केन अथी देख त भूसा भूसी धइने उ का बुढ़वा के देखी तू कथि ई साफ कर ई हो छोड़े के भाग जोबी ए छोने का भी सब साफ करो। चल ना जल्दी जिनो बोल लेके हाइला कर दे आज नहीं ऐसे बुढ़वा से ढवा लड़ी से निकल जाई छी बुढ़वा से ढवा लियो तो ना गल्ला में रह 50 साल कंपनी में मार दीजिए वो नहीं दिया तो मोबाइलो चल जीता घरों के खर्चा निकल जीतो। चल सब के छोड़ आ चल बुढ़वा के कहियो चाबी लावा नहीं भेटियो चल बुढ़वा को ना करबी तो साल शक भ जाए तो तू बुझबे नहीं करछी त चल बुढ़ा आगे नहीं पूछते ये सब के बारे में आप आती हो तो पूछा रोल फोड़ देबो कदी से चल ना नहीं कुछ करती बुढ़वा ने तो चल रे अरे सुन कथि भेल नहीं जोने फंस जेबे नहीं चल ना नहीं कुछ करती बुढ़वा फंस बे तो नहीं सुनची फंस जेबे त नहीं कुछ करते चल ना कभी हो चाबी लावा घर में अचानक मांगे तो कथि अभी होने के लिए होगा सब गल्ला के बारे में कहल कौन है कहल को मगर हां कहल की है तो उ का तू वही बारे में सोचती बुढ़वा उतने नहीं पकड़ाए कथि करबे ए नहीं सुन वो बुढ़वा के चंची वो बेसी बुढ़ भेल ओकरा में जाए तू काम करो आई बुढ़वा तो देखी कि ना खोचारी चल जल्दी कर आवाज सुनता तो फोन अथी कर ले जल्दी कर ले इटिना होले धर एगो भ गेलो सानी में जी आप सुन ले भ गेल धर एगो इटिना बाकी दुनु कर हाइलाइट कर एक बार तू कर हबे हमरो सर सफाई कराबे के राम एकवाल घरे तो बइचो कोई न हेगा घरे पक्का जन होती लगेने 2-3 गो होती जाय छी एगो के लय आबो किछि के सब काम करी एगो के तो लइए अभी के हम कभी हमार घर जाय दो हमरो काम करे के ही ने चाचा हां उठा ना ओए दिवाली के काम सब पड़ल है तू ले सुतल छ हमर घर और सर सफाई ए जन त लगेने छ हां ए त हमरो खोइ दिदा एगो दुगो भाई हमरो काम ओनाइते पड़ल है देखी ना हमर हो तुम तू ल जे है ने ओए अभी करावे के कई गो होता तोरा घर कई गो जन हम दुए गो ले लो जान त एगो के धरा ना तो अभी केना तो अभी अब जस्ट के लिए उ सब या त एगो तोरा में करते एगो हमरा में करतै ये भोटी तब ने बुरवा नहीं तो तोरे द दियो हम जाइ छी अपने से फुसला के लेबे एगो के देखो ना देखी टी पहिना कथि पहिला देखि छ ओए बेर लगले से बुझ छी हां त वहने ल जाओ एगो फुसला के कभी बेसी धुआ देबू चल बुढ़वा से देखन जाइ छी साफ साउस के बात में कत चले जाइ छ देखो ना एगो के ले घिस के फेर काला जाइ छी कभी बेसी धुआ देबो हमरा जर चल हां ल जटू तब ने सब बेर रहने करे छ सब आइ जोन जे गेलिन तब खाएर के डडबे हाथ में ढुआ देखि छी हम आबडी चलो रबे पहिने देबे राइट कर रे बाबा सब रे के सब छे रे अरे बुझाई एगो आरो काम करे वाला आलो सब काम करे रे के सब काम कर छे में ए तू लेट से ले चल कर जल्दी आ या प्लेटो मार आ प्लेट से वही घर में के धोई ग तो बन हम तो काम करे वाला बुझाई छी सर काम करे नहीं करवावे आइल छी चल काम करे वाला छ तू फटी जल्दी लगे छे देह में नहीं आई अपनो सबसे फटी जर लगे ना देख 700 के सोटे रब्बा है देखाइयो
चल ना ये गोरा तू अइला काम कर, चल ये गोरा हमरा घरे काम करे देबो। बुढ़वा के रुपया देले हो एनी जा बेसी के कही तो बेसी दे नहीं बुढ़वा के छोड़ देबे तो मोनी में चल जाए। तो कते कहिए एकरा? एक घंटे में ना 7,000 रुपया कही। है 7,000 नहीं 8,000 कहै छी। बुझिए तो ले लो कोई कही त कते पैसा देबो त? बुढ़वा कते देना चाह सके? बुढ़वा तो देल की कते 8,000 देल की बुढ़बे तो कते तो 10,000 देबो तू? आरो बही चोल बुढ़वा एकरा से 8,000 रुपया देले है। इते ढुआ कर चलल बुढ़वा ला। चल ठीक है हम 10,000 कहै छी मनाली से ल जाइ छी ओके। हाँ तो अथी 10,000 देबो भ जात। रे देखि न अपने से 10,000 को एकरा बढ़िया कबे किनका 15 कही 15,000 देबो। बाग बुढ़वान 15,000 दे छियो। 12,000 में 12,000 वो बढ़ा दूं 2,000 ले 2 गोरा से तो 2,000 छोड़ दो तो हम सब नहीं जाबो। बुढ़वा के आधा काम छोड़ के चल छोड़ दो नहीं जाबो। तोरे 12,000 वो 8,000 देल को हम 4,000 बेसी तो 1000 नहीं देबी तू। लास्ट ला 13,000 द दला केला होते कम कही छी। हां 13,000 आप बुआ 13,000 कह देल को आप 13,000 देबो। चलो भ गेल 13,000 दुनु गोरा के 13,000 हमरा 13,000 एकरा। भाई जो लास्ट 13,000 लिए कहू तो ले के तू 26,000 के देते तो घर साफ करे के रे। आए लेवे 13,000 तो चल ले लेवे तो छोड़ दे जो 13,000 कम भेल तो सब के जाय के हो तो बोल हम जाय छी जो नहीं जेबे तो। हां सुने ना हां एनी सुने ना है दू गोरा छै 7,000 में होते देबो 14,000 द दम नहीं देखि छी भरा ठा है जाय छी चला 13,000 में कोई हाँ, 13,000 देबो। वाह ऊ वाला ओइ लगे घर हमरे चल दिखा दे चल। ई आई साइड के घर तोरे हो या क्या? हां बुझाया हाँ, हमरे अरे बुझाए तई पर एमा हम चले देखो कते सुनना कथि कहै छियै नी सुनना दुनु गोरा के जाय पड़तो आ जल्दी काम करे पड़तो तब 13,000 देबो। एना एके गोरा जेबे तो अथी 5,000 देबो। त कनका दे रुक जाना बुढ़बो के कनका ऊपरी कथि चढ़वा ल के चल खियाबा पड़तो। हां तो खिया देबो हो ना 50 रुपया दे देबो नाश्ता खाए ले जो। 50 रुपया में कते पेट भर रियो? हां 50 देबो ऐसे दादा नहीं देबो ले एगो भी हां ले भागलू जो ले जल्दी आ काम कर बुझ लेट नहीं होय चाहिए। हां या कनका ऊपरी बुढ़बा के कथि छै आबै छियो चल। हां जल्दी कर के जल्दी हाइलाइट कर दे आई बुढ़बा के दादी चल जाय छी त बड़ी देख ले अभी चले तो बुढ़बा के कते टाके घर छलै। हां बुढ़वा नी वो बुढ़वा के बेटा बुझाई नहीं तो चल ना कोई रे अपना सब के ढुवा से मतलब चल ए बुढ़बा से तो कनका बेसी ढुवा दल को चल बुढ़बा के कह जाय छै से हो तोहर काम भ गेलो आ ढुवा लावा ओकरा ल ले अब वही मान निकल जाए। चीनी होती नहीं बुढ़ा गेलो नहीं चल ना अब ऐसे बात एक थप्पड़ लगाए हम तेनो पार्टी से लगाइयो देबे चल ना देखली कहली नहीं हो तो मना लेबे तो मना लेबे बलुआ हाँ तोहर काम देख लियो तो भ गेलो लेकिन लेबर सब जो फक चोदा सब हो मारी हो नियर मारी हो नियर दवा सब में कट कर लो बुआ है कि नहीं लेबर सब टनकर। हाँ टनकर तो हो लेकिन फक चोद ज्यादा हो। कटे रुपया कर कुआ वो तू कै रुपया देने छो ओकरा? 4,400 500 4,000 देने छो? 4,400 500 4,400 500 हाँ ये तो बहुते दे देलो। तो बोटे नहीं मिले हाँ ठेक लो का हाँ ठेक नहीं लेलको ठीक है तू ही ठेक ले लो का सके। ठेक नहीं ले ले हाँ नहीं तो हमारा आप देखो हम कहली अथी देवी ढुआ तो अभी हमरा सब देखो ना हम भगल है। हाँ तोर भ गेल हो अथी सब चदा फदा सब तोर फाड़ देलको फक चोदा सब बने तोर फाड़ देलको अभी हो। हाँ हमरा जर जतो कई मिनट 2 मिनट में आप तो आप भ गेलो तोर काम जाय छी। आवर ढुआ ले नु काट लो लो 4,405 कटे भेल अब नहीं सो कर मालूम चल बुढ़बा से ढुवा तो लली चाची बाबू जो हमें वो चदरा दे पर गिर पड़लो बुढ़वा के ए चल ई की ऊ वाला चदरा चल ना तो कनका बेसी ढुवा कभी बकरी का उई हां काम सम भ गेल ढवा दहा ना वो करल चदर करल गया नहीं ए छोरा के देह पर गिर हमरे पड़े देह पर गिर पड़लियो डेट टूटलो रह ना ए चदरा से तुम्हें कटैली है कनका कटा उठा गेल कनका बेसी ढवा द दे घाव में दमलम सब किन लेते का भगलो तो 4,400 500 अरे 3-4 रुपया ने 3-4 रुपया देबो 2 रुपया का मलहम लगा दियो ना 2 रुपया के मालूम है पहले जमाना सोचे था मलहम सब के लागी 200-300 रुपया द दने बुआ के घाव भ गेले से पीत लहरल 2-3 रुपया के जमाना रह गेले हे द दे हे बुढ़ा एटा को उठा दो बुढ़बा ने कुछ करते धवा द दे तू किराना करछी बुढ़बा ना करियो रे वो कनका ढवा के मामला में से
दो दो एना कर ना ओकर काम कऽ के हाँ चाबी टके छी तका चाबी अपने नहीं था वो ये ना चाबी कलो तो चाबी लऽ के चल गेल बुढ़िया बियाह बहुत बड़ा सबके काम अल्लाह बार जल्दी ढुआ ढवा दहो ना तो हम सब जाइ छी आन सियाराम घर जाइ छै ने हाँ ओकरे घरे तो यहाँ न कह के अही मात घर वही मात चल जे चोरे चोरे आई ले धुआ है दो ना कनिका सामान सब किने के से तो नहीं काम करबै तो लाबा ढुआ अरे बुढ़बा हम सब चाबी जाबिन टके दिया। तो तुआ सके देखी है छोड़ दिन 12:30 बजे काम भ गेलो है हम कहले साँझ में कहते बुढ़िया आई बवा ना तो कनिका घर ही नहीं छोड़ तारी ओकरा। 12:30 बजे हमारे माँ आले 1:20 हम पहिनका जमाना के बुढ़वा छी बुढ़िया कहा गेलू बुढ़िया तो गेल लो जान ले कत चल गेलो नैरा गेलिए ए हां ना गिरा जाए तो कौन मतलब अरे ढवा लिया के है बुढ़िया रहती तो हम जान लगे थी कहियो ते ना करे ना उनसे टाट तोड़ दे चलो ले बा तो अपन जोड़ ले जोड़ देबो एक तोसरी वाला नहीं तन चोरी की बुढ़िया तो ढवा दहो ना तो ढवा घर में चोरी तू कर छी तो ढवा दहो ना हमरा पिंजरी वा ढवा दहो ना लेबा मठवा सच ढोवा देव जो ना तू सब ओना नहीं हो तो ढवा दहो तब आप जाबो तेने बुढ़ी सब काम करा ले लो ढवा एक बटवा छीन तेरे बटवा का बटुआ ना हुआ बटवा छीनबो बटुए ना हो तो गमछा ला जा चोकोल के हैं अगर हम भोज कर चल गमछा 50 अब बुरबा आवे छ ना आ न देबो एकरा घर में बकरी पटू होती चल खोल खाल के लो जा वाह आ एगो गुजरा बकरी नहीं देबुन तो उहे लड़ है 10,000 के धन है तो अब चो हम सब ओकरा घर से काम का के लेबो जो ना हम बेटी दो चल भोज कर जाइबे चल ना नहीं देती तो बकरी खोल के ला जा 4-5 10,000 के बकरी ला चल चल बुरबा के जा चल कौन बुढ़वा का मानुस सब तोरी साउस के लाइन मारो 3 बेर